पहिली जमाना म का होय? विवाह। वाह, कइसन बहू आहे? वाह। अब बिहाव। का करबे महाराज, 4 दिन होय, हाव हाव करथे बहू। पहलइया दिन कइसन हे वो तोर बहू ह? वाह, एकदम चंद्रमुखी हे। 6 महीना बाद सूरजमुखी हो गे, सूरजमुखी थोकन तिपत हे। अउ एक आध साल बाद वो ज्वालामुखी हे बहिनी, का करबे, पटक के देथे। धीरे धीरे बदलत जाथे। नवा नवा कखरो कहूँ बिहाव हो रही त एकदम ड्रेसिंग सजे रही, ओमे फॉग सेंट। मैं बतात हंव, ध्यान से सुना, नवा नवा जेखर बिहाव होय रहिथे नी, तेला कइसे चिन्हू? एखर नवा बिहाव होय, पूछे ल नहीं लागे। ते ओखर रूम में जाके देख, मार दिल छाप में नी, दूनों झन के फोटो लगे रही बेड ऊपर, अउ एकदम ड्रेसिंग सजे रही चकाचक। तब जान ले एखर बिहाव ला 6 महीना साल भर होवत हे कहिके। अउ कहूँ एक आध रूम में गे, बम फूल तेल, लाल बम, पेन किलर, हरा पत्ती, जान लो 40 साल हो गे एकर बिहाव के।